ବୁଲିବାକୁ ଚାରିଟା ବେଳିଆ ବୁଲିବାକୁ ଆସିଥିଲେ ତ ସାଙ୍ଗମାନଙ୍କର ରିକ୍ୱେଷ୍ଟ ଯେ ହ୍ୟୁମାନ ଭାଇଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଗୀତ ହଉ। ଆଉ ଯେହେତୁ ସାଙ୍ଗମାନେ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ତ ଗୋଟେ ଗାଇଦବା। हो झरी जाए लुह मो आखिरू मने पड़े जेबे कथा थोर अटकी जाए लो निश्वास मोर देखी देले सबु स्मृति तोर भाविथिली तो तेलो प्रिया मु निजर करी देई तू चली गलु स्वार्थपर कि दोष थिला लो प्रेम रे मोर केमितिका हृदय लो तोर। बास सांगने एतिकी बेसी गीत गाइला को ह्यूमान भाई को पे मो आखिरे लुह आसीगलानी एतिकी।